कहल बा कि का पता जाई कहाँ ले आदमी अनजान में अजब की अंतर हो रहा बा इंसान से इंसान में। पाप के पहिया चलत बा पुण्य भी बदनाम बा, पाप के पहिया चलत बा पुण्य भी बदनाम बा। साच दिल से प्रेम हम लिखे भगवान में। का पता जाई कहाँ ले आदमी अनजान में। पीछे पलट के देख लो सामने इतिहास में, पीछे पलट के देख लो सामने इतिहास बा। झूठ के चलती रही, झूठ के चलती रही, खतरा रही ईमान में। का पता जाई कहाँ ले आदमी अनजान में। तो कहे का मतलब बा कि भगवान से प्रेम जेकरा बा ओकरा तनी कष्ट कम होई, यह अंतर बा। ऐसे ईश्वर में जरूर श्रद्धा रखे के चाहिए। हमने के हिंदू सनातन परंपरा ये जीवन परंपरा बा एकरा के जरूर दिल में रखना बा। ओसे आदमी के मिजाज मन बुद्धि सब ठीक रहेला। ज्यादा बोले वाला पढ़ल लिखल आदमी के, पढ़ल लिखल आदमी अगर ज्यादा बोले ओकरा का भकोल कहल जाला भोजपुरी। आ ना का मुंह के बीचे जौन फैट लगेला ओकरा के नकबोल कहल जाला। एने ओने से ना, एने ओने से ना, दोनों पोल के बीचे जौन गेंदा जाला ओकरे के गोल कहल जाला। ऐसे कम बोले वाला आदमी के चिन्हल बहुत मुश्किल बा, आ ज्यादा बोले वाला आदमी चिन्हा जाए। अंतर अतने अब तो खड़ा होकर हम गाइला। आज हम धरा गुल बनी गियर में धो ले बने तो ये सब मिल के हमरा के आज खड़े होके चाचा तनी गावो न के जाने का हुई। हम कन के पेट में दर्द हुई तो का हुई बाकी आज सुना हुई के बाद। देखी आजकल हमनी के भोजपुरी जो गीत गौनई बात उना के कुछ रूपरेखा चेंज हो गई। ऐसा भोजपुरी के 8वां सूची में नाम अंकित करे के बात हो रहा बा। काल कल्पना जी के साथ में हमार इंटरव्यू रहे। एगो प्रोजेक्ट हमनी के बना रहा जा पूर्वी के खाली। कल वहाँ के आई रही है हमरा घरे, इंटरव्यू भइल बा प्रगति चैनल पर। तो भोजपुरी के अश्लील से मुक्त करे वाला सब गीत जताई जाता, ओकरा विपरीत जौन गीत बा कम मिलियन में व्यू जाता। सारा गीत के पाट कुर्ता पहनावा रूम धरावे। ऐसे हमनी के तनी मनी उम्रदराज बनी जाए, ऐसे हमनी के उहे चीजवा के लेके चल रहल बनी जा। रउआ सबनी के तनी नाही निमन लगी। तो ओही सख दुख तो ओही सख दुख और सहलो न जाला। आजाद भारत यकारथ बुझाला। जब से स्वराज आइल गुनी लोक काल आइल, अटपट गनवा से कनवा दुखाला। कहे देव कुमार गाई गीत मत सीखवाई।
लिखेले त अच्छा बाबे सुरे बेताला। एगो सही पुराने आदमी से कहता है एक आदमी की चले का हो जा प्रोग्राम बा। कहले कि प्रोग्राम बा कैसन प्रोग्राम रे? अच्छा गाना बजाना तो अब गाना बजाना कहाँ होता? अब तो नाच होता। उहे हमरा के देखाओ कि हमनी के कैसन कैसन गाना बजाना सुनले बनी जा आ तू उहे गाना हमरा के सुनावे के लिया जाता रहो। पानी बतने हमरा के खोल के झोरवा में दे। वो कपार धले ले कहने के आजकल के गाना बजाना हम सुने ना जी। कैसे कहता? आरे रुवतारी बाप दादा आरे रुवतारी बाप दादा अरे सिर धून धून के अरे सिर धून धून के अरे लाज आज लागत बाबू पूरी गीत सुन के लाज लागत बाबू पूरी गीत सुन के। अरे रोवता रे बाप दादा रोवता रे बाप दादा सिर धून धून के लाज आज लागत बाबू पूरी गीत सुन के लाज आज लागत बाबू पूरी गीत सुन खाली गायक की गलती नहीं, श्रोता के भी बहुत बड़ा गलती बा। जब श्रोता वैसा गीत सुने के चाहता तबे कोई गावता। ऐसे दोनों आदमी के सोचे के बाद कि हम अच्छा गीत गाई। अच्छा गीत गाए वाला आदमी के अब कानपुर में हमारा लड़का के प्रोग्राम बा 24 तारीख के, सारंगी बजाए वाला के 8,000 रुपया देवे के बा। अब बताई कि वो अच्छा चीज बजाओ तो ओकर कीमत कितना बा। तो अच्छो चीज के बहुत बहुत कीमत बा, ओकरा के तरीका अपनावे के बा। अरे कैसन श्रोताई अरे कैसन समाज बा, कैसन श्रोता कैसन समाज बा। आरे गावेला बेपर्द गीतवा तनिको न लाज बा।
भोजपुरी गीत में हठ जुग समाई जान कजरी फगुआ होरी कहवा गड़ाई। पहले गांव भर मिल के फगुआ चहित एक जगह 100 आदमी मिलत रहल, प्रेम बढ़त रहे, प्रेम होत रहे। आजकल कहीं गवाते नहीं। आर चई थोरी फगुआ जने कहवा गड़ाई। बन के धरा गई की धरा गइल बा, की धरा गइल और पूर्वी निर्गुण के, और पूर्वी निर्गुण के अल्लाह लागत बा। अरे भोजपुरी गीत सुन के आज लागत बा भोजपुरी गीत सुन। कैसन श्रोता कैसन समाज बा, कैसन गायक लेखक करा नजरी न लाजबा। कावेला बेपोरत गीतवा, गवेला बेपोरत, गवेला बेपोरत, गवेला और बेपोरत गीतवा। और शब्द चून चून के, शब्द चून चून के आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। आज लागत बा भोजपुरी गीत, आज लागता, आज लागता, आज लागता भोजपुरी गीत सुन। एगो 2 लाइन के सेहरा बा कहे